ता बा ता सा सा बा अलिफ सा ता बा अलिफ अलिफ ता अलिफ ता सा सा ता हम्म, अलिफ सा बा अब एक बार अलिफ बा ता सा ता अलिफ बा सा सा बा सा ता अलिफ ता ता अलिफ सा बा ता अलिफ बा ता बा अलिफ ता बा ता बा